সৌবর্ণাসন সচ্যুতাং ত্রিনয়নাং পীতাং শুক্কলাসিনীং হেমাভাঙ্গরুচিং শশাঙ্ক মুকুটাং সত্যং পরগুতরাং হস্তির্মুদ্গর পাশবদ্ধরসরাং সংবিভ্রতি ভূষণৈ ব্যাপ্তাঙ্গিং বগলামুখীং ত্রিজগতাং সত্যমিতিং চিন্তয়ে। জগজ্জননী মা বগলামুখী আদি দিনের ইষ্ট দেবতা মঙ্গল দেবতা লক্ষ্মীনারায়ণ ইষ্টদেবী মা জগজ্জননী খণ্ডাড়ী জগন্নাথ বলভদ্র সুভদ্রা সুদর্শনী চতুর্ধামূর্তি দেবতা ଯେଉଁମାନେ ଆଜିର ଏହି ଆଷ୍ଟ ସମ୍ବାଦର ଦୈନିକ ରାଶିଫଳ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମଟି ଦେଖୁଛନ୍ତି ଶୁଣୁଛନ୍ତି ସେମାନଙ୍କର ପାଇଁ ଆଜିର ଦିନଟି ସୁଖ ସମୃଦ୍ଧି ମାନସିକ ପାରିବାରିକ ଶାନ୍ତି ଉତ୍ତମ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଓ ସମ୍ପଦର ଦିନ ହେଉ, ଏହା ହିଁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ପାଖରେ କାମନା କରି ଆରମ୍ଭ କରୁଛୁ ଆଜିର ଆମର ଦୈନିକ ରାଶିଫଳ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ଆଜି ଜୁନ ମାସ 10 ତାରିଖ 2025 ମସିହା ବୃଷ 27 ଦିନ ଜ୍ୟେଷ୍ଠ ମାସ ଶୁକ୍ଳପକ୍ଷ ଚତୁର୍ଦ୍ଦଶୀଗତ ପୂର୍ଣ୍ଣିମା ମଙ୍ଗଳବାର। ଚତୁର୍ଦ୍ଦଶୀ ତିଥି ସକାଳ 11:36 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରହିବ ଏବଂ ଏହାପରେ ପୂର୍ଣ୍ଣିମା ତିଥି ଭୋଗ ହେବ। ଆଜିର ରାଶି ନକ୍ଷତ୍ର ଅନୁରାଧା ବିଚ୍ଛା। ଅନୁରାଧା ନକ୍ଷତ୍ର ସନ୍ଧ୍ୟା 6:02 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରହିବ ଏବଂ ଚନ୍ଦ୍ର ବିଚ୍ଛା ରାଶିରେ ଅହରାତ୍ର ସାକ୍ଷୀଦଣ୍ଡ ଅବସ୍ଥାନ କରିବେ। ସକାଳ 11:36 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଚତୁର୍ଦ୍ଦଶୀ ତିଥି ଯୋଗୁଁ ସେ ସମୟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବିରି ଦ୍ରବ୍ୟ ଖାଇବା ମନା। ଏହାପରେ ପୂର୍ଣ୍ଣମୀ ତିଥି ଯୋଗୁଁ ମାଛ ମାଂସ ଖାଇବା ମନା। ଇଏ ରହିଥିଲା ଆଜିର ପଞ୍ଜିକା। ବର୍ତ୍ତମାନ ଜାଣିନେବା କେମିତି କଟିବ 12ଟି ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କର ଆଜିର ଦିନ। ପ୍ରଥମ ରାଶି ମେଷ ରାଶି। ମେଷ ରାଶି ଅଷ୍ଟମ ଚନ୍ଦ୍ର ମଙ୍ଗଳବାର ଓ ଶନିଙ୍କ ନକ୍ଷତ୍ର ସନ୍ଧ୍ୟା 6:02 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରହୁଥିବାରୁ ବାଦ ବିବାଦ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଆର୍ଥିକ କାରବାର ଉଚ୍ଚସ୍ଥାନ ଆରୋହଣ ଗ୍ୟାସ୍ ଇଲେକ୍ଟ୍ରିକ୍ ଦ୍ରବ୍ୟ ବ୍ୟବହାର ଏବଂ ଯାନବାହନ ଆରୋହଣ କାଳରେ ସତର୍କତା ଅବଲମ୍ବନ କରିବେ। ମନରେ ବିରକ୍ତି ଭାବ ଏବଂ ଚିଡ଼ିଚିଡ଼ାପଣ ପ୍ରକାଶ ପାଇବ ଏବଂ ଚାଲି ଚଳନ ବ୍ୟବହାର କଥାବାର୍ତ୍ତା ବିବାଦୀୟ ହେବ। ନିଶ୍ଚିତତାକୁ ପରିତ୍ୟାଗ କରି ଅନିଶ୍ଚିତତା ପଛରେ ପଶ୍ଚାଧାବନ କରିବେ ଏବଂ ସମସ୍ତ କର୍ମରେ ଭୁଲ ନିଷ୍ପତ୍ତି ନେବେ। ଅଯଥା ଖର୍ଚ୍ଚ ବୃଥା ଭ୍ରମଣ ଲାଗି ରହିବ ଏବଂ ସତ୍ସଙ୍ଗ ପରିତ୍ୟାଗ କରି କୁସଙ୍ଗରେ ପଡ଼ିବେ। ବାଣିଜ୍ୟ ବ୍ୟବସାୟ ପରିବହନରେ କ୍ଷତି ପହଞ୍ଚିବ। କର୍ମରେ ବିଫଳତା ଓ କର୍ମ ପ୍ରତି ଅନାଗ୍ରହ ଭାବ ପ୍ରକାଶ ପାଇବ। ଯେଉଁମାନଙ୍କର କୃତିକା ମେଷ ସେମାନେ ସତର୍କତା ଅବଲମ୍ବନ କରିବେ। शुभ रंग लाल संख्या 3 आराधना प्रभु श्री जगन्नाथ। वृष राशि सप्तम चंद्र जो मानसिक पारिवारिक शांति एवं दाम्पत्य जीवन में मधुरता आसब। परिचित महिला साहाय्य सहयोग धन मिल। मूल्यवान धातु बसन भूषण शौखिन घर उपकरण करेंगे। आमद प्रमोद मौज मजरी से अधिक आग्रह रही समस्त श्रद्धार पात्र हे। वाणिज्य व्यवसाय परिवहन में आय अति उत्तम हम। कर्म में आशा ठार अधिक सफलता और महिला सहकर्मी साहाय्य सहयोग प्राप्त करेंगे। जो मानकर कृतिका और मृगशिरा वृष से उपकृत हे। शुभ रंग नील संख्या 2 आराधना माँ गायत्री। मिथुन राशि षष्ठ चंद्र मंगलवार और शनि बुध उभयंकर क्षेत्र भोगुवर मनरे प्रसन्नता शरीर में सुस्थता परिवार में मित्रता समस्त बंधुता चालीचलन संयमता वचन में मधुरता और समस्त कर्म स्वच्छता और समयानुवर्तिता अपनाइबे। यश सम्मान सामाजिक प्रतिष्ठा जनसंपर्क वृद्धि पाइब एवं आपण वक्तव्य सम्मोहन शक्ति वाणिज्य व्यवसाय परिवहन में आय अति उत्तम हे। कर्म में असाधारण अधिक सफलता और कर्मस्थान समस्त बाधा विघ्न प्रतिबंधक दूर हो। जो मानकर मृगशिरा और पुनर्वसु मिथुन से उपकृत हे। शुभ रंग मेरून संख्या 8 आराधना भगवान विष्णु। कर्कट राशि पंचम चंद्र और घाट नक्षत्र जो व्यवसाय वाणिज्य कर्म शुभफल मिलने मन अस्थिर विषादग्रस्त चापग्रस्त रही समस्त कर्म किसी ना कि समस्या लगी रही। विद्या बुद्धि ज्ञान गारिमा प्रत्युत्पन्नवती दूरदृष्टि जी शक्ति स्मरण शक्ति विकास घटव।
सन्तान मान आज्ञाधीन हेबे एवं तांका कर्म को नहीं गर्व अनुभव करेंगे। पितामाता कृपा और पैतृक संपत्ति को नहीं बदर समाधान हो। वाणिज्य व्यवसाय परिवहन में आय मध्यम हो। कर्म असाधारण अधिक सफलता और सम्मान मिल जो मानकर पुनर्वसु और अश्लेषा कर्कट से उपकृत हेबे। शुभ रंग धड़ा संख्या 1 आराधना भगवान शिव। सिंह राशि शुक्ल पक्षर चतुर्थ चंद्र जो गुरुजन सद क्षमताशाली व्यक्ति शत्रुता एवं राजनैतिक व्यक्ति क्रोधर शिकार हे। मन में अस्थिरता परिवार मनमालिन सोजन विवाद जानवाहन खर्चांत आर्थिक क्षति आर्थिक ठकामी पड़े। धन को नहीं बद माली मकदमा आप लगी पाए। अन्य ठार आनी धन फेरबार असमर्थ हे और अन्य को देता धन पाइबार विफल हे। वाणिज्य व्यवसाय और परिवहन में क्षति पहुँचब और आर्थिक स्थिति बिगड़ी। कर्म विफलता और पदस्थ अधिकारी रोषर शिकार हे। जो मानकर पुष्या कर्कट से सतर्कता अवलम्बन करेंगे। जो मानकर पूर्वा फाल्गुनी सिंह से सतर्कता अवलम्बन करेंगे। शुभ रंग गोलापी संख्या 6 आराधना प्रभु गजानन। कन्या राशि तृतीय चंद्र और शनि बुद्ध उभयंगर क्षेत्र भोगुवर मन में उत्साह उद्दीपना परिवार सुख शांति सोजन सोजन सुसंपर्क और भाई भौणी साहाय्य सहयोग प्राप्ति हो। सुखबर सुसंवाद मिल और समस्त कर्म सुचिंतित पदक्षेप ने मन में दृढ़ इच्छाशक्ति आत्मविश्वास प्रकाश पाइब और मन मन सुदृढ़ हो। वाणिज्य व्यवसाय परिवहन में आय अति उत्तम हो। कर्म असाधारण अधिक सफलता और समस्त कर्म आपणकर कर्मकुशलता कर्मतत्परता कार्यदक्षता और समयानुवर्तिता प्रकाश पाइब। जो मानकर उत्तरा फाल्गुनी उचित कन्या से उपकृत हे। शुभ रंग सबुज संख्या 8 आराधना माँ छिन्नमस्ता। तुला राशि द्वितीय चंद्र जो और शनि बुद्ध उभयंगर क्षेत्र भोगुवर धन प्रति आय प्रति मन में अधिक दुर्बलता प्रकाश पाइब और धन और आय अधिक करने नूतन कला कौशल अपणाइबे। धन आय जिते अधिक मिले मन में आत्मसंतोष आत्मतृप्ति मिलना। खर्च प्रति अनाग्रह संचय प्रति मन में आग्रह प्रकाश पाइब और आयर किसी अंश संचय विनियोग करेंगे। अन्य को देता धन हृत धन बकेया धन प्राप्त हो और आर्थिक स्थिति उन्नति आसो। वाणिज्य व्यवसाय परिवहन में आय अति उत्तम हो। कर्म में सफलता मिले किसी समस्या देखा देव। जो मानकर चित्रा और विशाखा तुला से उपकृत हे। शुभ रंग सिल्वर संख्या 2 आराधना माँ कमला। बिछा राशि श्री चंद्र मंगलवार जो मन में प्रसन्नता सोजन सुसंपर्क परिवार सुख शांति एवं भाई भौणी साहाय्य सहयोग प्राप्त करेंगे। आमोद प्रमोद मौज मजलिस अधिक आग्रह रही परिवार समस्त सदस्यों मध्य उत्तम बुझाणा रही। वाणिज्य व्यवसाय परिवहन में आय जहाँ मन में आत्मसंतोष आत्मतृप्ति कर्म असाधारण अधिक सफलता सहकर्मी सहयोग और पदस्थ अधिकारी शुभदृष्टि रही। जो मानकर विशाखा और ज्येष्ठा विच्छा से उपकृत हे। शुभ रंग गोलापी संख्या 6 आराधना माँ चंडी। धनु राशि द्वादश चंद्र जो आय 5 टंका हेले व्यय 25 टंका हो आर्थिक स्थिति बिगड़। ठीक समय ठीक निष्पत्ति नेबार असमर्थ हे और समस्त कर्म भूल निष्पत्ति ने मन में दुश्चिंता दुर्भावना हतोत्साह प्रकाश पाइब और चाली चलन व्यवहार कथबार्ता विवाद्य हो। उचित कर्म विच्युत हो अनुचित कर्म आग्रह रखिए और बिना कारण बहुत व्यस्त रहे। अजथा खर्च वृथा भ्रमण लगी और सत्संग परित्याग कर कुसंग पड़े। वाणिज्य व्यवसाय परिवहन में आय ठार व्यय 2 गुण अधिक हो। कर्म विफलता और कर्म समस्त कर्म अजथा विलंब परिलक्षित हो। जो मानकर पूर्वाषाढ़ा धनु से सतर्कता अवलम्बन करेंगे। शुभ रंग हलदिया संख्या 5 आराधना माँ धूमावती। मकर राशि एकादश चंद्र घाट बार जो घाट बार प्रभाव रही।
ଶନିଙ୍କର କ୍ଷେତ୍ର ଭୋଗ ହେଉଥିବାରୁ ଆକସ୍ମିକ ଧନ ଲାଭ, କୌଣସି ବିଶେଷ ସୂତ୍ରରୁ ଧନ ପ୍ରାପ୍ତି ଏବଂ ଆୟର ନୂତନ ମାର୍ଗ ଖୋଲିବ। ଭାଗ୍ୟରେ, କର୍ମରେ, ଆର୍ଥିକ ଅବସ୍ଥାରେ ଉନ୍ନତି ଦେଖାଦେବ ଏବଂ ସମସ୍ତ ଆଶା ଆକାଂକ୍ଷା ଅଭିଳାଷ ପୂର୍ଣ୍ଣ ହେବ। ଆଜି ଯେକୌଣସି କର୍ମ କରିବେ ସେଥିରେ 100% ସଫଳତା ପାଇବେ ଏବଂ ସମସ୍ତ କର୍ମରେ ଆପଣଙ୍କର ଉନ୍ନତି ପରିଲକ୍ଷିତ ହେବ। ସମସ୍ତ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ନିଷ୍ପତ୍ତିରେ ମାନେ ସମର୍ଥ ହେବେ ଏବଂ ଉନ୍ନତିମୂଳକ କର୍ମରେ ଧ୍ୟାନ ଅଧିକ ଦେବେ। ନୂତନ କର୍ମ ଆରମ୍ଭ, ବ୍ୟବସାୟ ଆରମ୍ଭ, ବିଦେଶ ଯାତ୍ରାର ସୁଯୋଗ ଜୁଟିବ ଏବଂ ମୂଲ୍ୟବାନ ଧାତୁ, ବସନ, ଭୂଷଣ ଓ ଭୂମି କ୍ରୟ କରିବେ। ବାଣିଜ୍ୟ, ବ୍ୟବସାୟ, ପରିବହନରେ ଆୟ ଅତି ଉତ୍ତମ ହେବ। କର୍ମରେ ଆଶାଠାରୁ ଅଧିକ ସଫଳତା ଓ କର୍ମସ୍ଥାନର ସମସ୍ତ ସୁବିଧା ସୁଯୋଗ ହାସଲ କରିବେ। ଯେଉଁମାନଙ୍କର ଉତ୍ତରାଷାଢ଼ ଓ ଧନିଷ୍ଠା ମକର ସେମାନେ ଉପକୃତ ହେବେ। ଶୁଭ ରଙ୍ଗ ବାଇଗଣୀ, ସଂଖ୍ୟା 6, ଆରାଧନା ମା ଦୁର୍ଗା। କୁମ୍ଭ ରାଶି, ଦଶମ ଚନ୍ଦ୍ର ଯୋଗୁଁ କର୍ମ ପ୍ରତି ଏକାଗ୍ରତା, ଆନ୍ତରିକତା ଅଧିକ ରହିବ ଏବଂ ସମସ୍ତ କର୍ମରେ ଆଶାଠାରୁ ଅଧିକ ସଫଳତା ମିଳିବ। ମନରେ ସତ୍ ଚିନ୍ତା, ସଦ୍ଭାବନା ପ୍ରକାଶ ପାଇବ ଏବଂ ସତ୍କର୍ମରେ ଅଧିକ ଆଗ୍ରହ ରହିବ। ଭାଗ୍ୟ ଅପେକ୍ଷା କର୍ମରେ ଅଧିକ ଗୁରୁତ୍ୱ ଓ ବିଶ୍ୱାସ ରହିବ ଏବଂ ବ୍ୟବସାୟ ଅପେକ୍ଷା କର୍ମରେ ଅଧିକ ସଫଳତା ମିଳିବ। ବାଣିଜ୍ୟ, ବ୍ୟବସାୟ, ପରିବହନରେ ଆୟ ମଧ୍ୟମ ହେବ। କର୍ମରେ ଆଶାଠାରୁ ଅଧିକ ସଫଳତା ଓ ସମସ୍ତ କର୍ମରେ ନିଜର ଶ୍ରେଷ୍ଠତା ପ୍ରତିପାଦନ କରିବେ। ଯେଉଁମାନଙ୍କର ଧନିଷ୍ଠା ଓ ପୂର୍ବଭାଦ୍ର କୁମ୍ଭ ସେମାନେ ସୁଫଳ ପାଇବେ। ଶୁଭ ରଙ୍ଗ ମାଟିଆ, ସଂଖ୍ୟା 3, ଆରାଧନା ମା ଭୈରବୀ। ଶେଷ ରାଶି ମୀନ ରାଶି। ମୀନ ରାଶି, ନବମ ଚନ୍ଦ୍ର ମଙ୍ଗଳବାର ଯୋଗୁଁ ଭାଗ୍ୟରେ, କର୍ମରେ, ଆର୍ଥିକ ଅବସ୍ଥାରେ ଉନ୍ନତି ଦେଖାଦେବ। ଗୁରୁଜନଙ୍କ କୃପା, କ୍ଷମତାଶାଳୀ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ସହାୟତା ଏବଂ ରାଜନୈତିକ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କର ଶୁଭ ଦୃଷ୍ଟିରେ ରହିବେ। ଯଶ, ସମ୍ମାନ, ସାମାଜିକ ପ୍ରତିଷ୍ଠା, ଜନସମ୍ପର୍କ ବୃଦ୍ଧି ପାଇବ। କୌଣସି ସଭା କିମ୍ବା ସଂଗଠନର ନେତୃତ୍ୱ ମିଳିବ ଏବଂ ନିଜକୁ ଧାର୍ମିକ କର୍ମରେ ସାମିଲ କରିବେ। ପରୋପକାର, ସମାଜ ସେବା, ଧାର୍ମିକ କର୍ମରେ ଅଧିକ ଆଗ୍ରହ ରହିବ। ବାଣିଜ୍ୟ, ବ୍ୟବସାୟ, ପରିବହନରେ ଆୟ ଅତି ଉତ୍ତମ ହେବ। କର୍ମରେ ଆଶାଠାରୁ ଅଧିକ ସଫଳତା ଓ ପଦସ୍ଥ ଅଧିକାରୀଙ୍କର ଶୁଭ ଦୃଷ୍ଟିରେ ରହିବେ। ଯେଉଁମାନଙ୍କର ପୂର୍ବଭାଦ୍ର ଓ ରେବତୀ ମୀନ ସେମାନେ ଉପକୃତ ହେବେ। ଶୁଭ ରଙ୍ଗ ହଳଦିଆ, ସଂଖ୍ୟା 9, ଆରାଧନା ମା ଧୂମାବତୀ। ଇଏ ରହିଥିଲା ଆଜିର 12ଟି ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କର ଆଜିର ରାଶିଫଳ। ସମସ୍ତ ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଦିନଟି ଶୁଭ ହେବା ପାଇଁ ଉକ୍ତ ମନ୍ତ୍ରଟି ଋଷାଦି କରି ପାଠ କରନ୍ତୁ। ଋଷାଦିଟି ହେଲା ଗଚ୍ଛତ୍ରୀ ମଙ୍ଗଳ ମହାମନ୍ତ୍ରସ୍ୟ ବିରୁପାକ୍ଷ ଋଷି ଅନୁଷ୍ଠବ ଛନ୍ଦଃ ଅଦ୍ୟ ଦିବସ ଦିବସାଧିପତି ମଙ୍ଗଳ ଦେବତା ସୁପ୍ରୀତୟେ ମଙ୍ଗଳ ଦେବତା ମନ୍ତ୍ର 178 ସଂଖ୍ୟକ ମନ୍ତ୍ର ଜପେ ବିଞ୍ଜକ। ଏ ଋଷାଦିଟିକି ଥରେ କରିବେ ଏବଂ ମନ୍ତ୍ରଟି ହେଲା ହୁଁ ଶ୍ରୀଂ ମଙ୍ଗଳାୟ ନମଃ। ଏ ମନ୍ତ୍ରକୁ ସକାଳେ 108 ଏବଂ ସନ୍ଧ୍ୟାରେ 108 ପାଠ କରନ୍ତୁ। ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଦିନଟି ଆପଣଙ୍କର ମଙ୍ଗଳମୟ ଏବଂ ଶୁଭମୟ ହେବ। ଆଜି ତ ସମୟ ସରିଯାଇଛି, ଆସନ୍ତାକାଲି ଦେଖା ହେବ ଠିକ୍ ଏହି ସମୟରେ। ବିଦାୟ ଦିଅନ୍ତୁ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।